तू ते मुके छा चई कुत्तो चई मुके अबा कुत्तो कौन चयो छो मैं तू मुके कुत्तो चयो अबा कुत्तो कौन चयो छो मैं मुके चई ते तू मुके कुत्तो अरे भाकर बंद कर बाबा बाबा इन जी ज़ाल रुसी पेके हली हुई आहे हाणे मोटी नथी अचे हे वीचारो छा करे पुट पंज देगियूं खैरात जूं लाए अल्लाह जो शुक्र अदा कर तो अॼु असांखे ओ मिसाल यादि ॾियारे छॾियो भाउ जेको चवंदा आहिनि त जाई कान नानी मुहांड्रे हिते ज़ाल कोन लभे भाउ खे वरी दावत जी लॻी पई आहे सलाम अथई मुंहिंजा कंधार छड़ा भाउ सलाम अथई अड़े असां हिते ॿकरियूं असां ॿकरियूं चराए चराए तबाह थी विया हूं तोखे वरी दावत जी लॻी पई आहे साईं छाला बात लगो पिया और छा खैर बात देवालाल पढ़ाई केंदी हले देवालाल नंढो को सवाल क्या ॿुधायो न हुकुम करे देवालाल वाला इमरान खान करे जाओ साईं सा स्कूल पढ़े ना केजी डिलीवरी करो नहीं ना तो तान को तान काजी आजम करे जाओ इमरान खान करे जाओ अबा काडे थो वनी बाबा मां घर छॾे वञा थो बाबा छो बा अबा वो रात जो रोज ईंदी आहे वरी हली वेंदी आहे वरी ईंदी आहे वरी हली वेंदी केर लाइट यार मोरी जान सफा वेसारिया वो वाली की है चरिया का जमानी विसरियो मच्छरदानी लगाए सुतो पियो आया ऐं ॿाहिरि सभु मच्छर गानू पिया ॻाइनि चरियो बि केॾो अजीब लफ़्ज़ आहे को छोकिरो चवे त बुरो लॻंदो आहे का छोकिरी चए त अंदर ई ठरी पवंदो केर आड़े इहो साईं इहो धनारा बात में छा थो करे साईं ॾिसेस तो बेड़ंदा या न साई अड़े धनार न हा साईं इहो क़ुरान पाणा पटे से इन करे मोचड़ा असां था खाऊं साईं मुल्लनि जी मानी कई थम पोइ तव्हां भला ईंदो मौलविन जी मानी वो करे जेको नवाब शाह जो ताज़ो प्लाट खपाए मौलवी थोड़ी पालणा मैं हूं पालणी साईं मूं वटि साइकिल कोन्हे तव्हां वरी प्लाट जी था ॻाल्हि कयो देखेरा तलावार से साहब मैं ते को जन्नत दितम फकीर क्या याद कर सी मैं ते को खैरात च अमेरिका दितुम अमेरिका तेरे पियो दिए बाकी जन्नत तेरे पियो दिए साईं केडा पे वने टंटो भागो हां वैक्सीन जा टुका लगायो थई असां के वैक्सीन जी जरूरत ना है शकीला को जो असां पाण कोरोना वायरस आहियूं अदा जब मुझो वस हले तो मां हुकूमत कई तब्दील करे छजा अंधा पहिरीं पंहिंजी कांच त तब्दील कर कल्ह खां वठी उबती पायो थो वठी साईं मुंहिंजे हिन यार जो पेट भरबो ना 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 छो यो बोयो भाटल खस हिकिड़ो मिंट भी 9 नंबर आहे अलाह करे का चोरी जो नंबर हुजे अरे 200 रुपया उधार आ वठी हाणे नंबर ही न तो कणे छो हम किसी दूसरे की अमानत है पो कंजरी इजी लोड मुखा वठनी हुई है मोड पिणे जा पैसा वाजा साईं वॾो पो तलाब आ साईं खे हर शइ जी ख़बर पए थी साईं का पुछ जोनस बोड़ छाजो चाड़ियो या फबा अरे छोरा दुआ गुरु आमीन जो आमीन आमीन आ छोरा ते छाबा करयो अरे तो खबर है दुआऊं पिया करूं दुआऊं दुआ घुरण है फाता पिया पढ़ो सुर खुदा दिनो फिदा सा थियासी नसीब के बेचो जलील सा थियासी पर देखो तो हली केड़ा भाई और शॉपिंग करो शॉपिंग अन्या अरे पैसा तो बेओ को मुर्स कोने मिलियो मुझे घाटे में लगे वे तो चंगाऊं
यार हकीम साहब एक मशवरो तो दे यार। दादा हुकुम कर। सब सही का नहीं रहे बड़ा शिक्षा है मुझे। दादा तोखे काफ़ी अरसे का बीमारी है जेका अंदरो अंदर तोखे खाई रही है। मत मत हर बिटिया बुद्ध ही न। हेलो अथी आई काथां पियो ॻाल्हाई? बेकरी जे भरसां बीठो आहियां। छो ॻाल्हि विसरी वई छा? हा ख़बर आहे त मुन्ने जी सालगिरह आहे हुन जे लाइ केक तयार आहे। हा ॿुध हिकिड़ी ॿी ॻाल्हि ॿुध। ओ पीली साड़ी आहे न रोज़ीना वटां उहा बि खयूं अचिजांइ। हा ॿुध हिकिड़ी ॿी शइ वा ओ जेको सफ़िया मुंहिंजी भेण आहे न उनजा ॿार बि पाण सां खयूं अचिजांइ। हलो छा चयोमांइ? हितां खणंदुसि केक खां पोइ रोज़ीना जी पीली साड़ी हाणे सफ़िया जे ॿारनि खे खणी तो वटि पहुचां थो बेगम साहिबा। मुंहिंजे लाइ परफ्यूम वतियूं अचिजांइ। तुंहिंजे लाइ परफ्यूम खणी तो वटि पहुचां। ऐं ॿारनि जा कपिड़ा बि दर्जी वटां खयूं अचिजांइ। हा ॿुध मुंहिंजे पीउ जे लाइ खंघ वारी दवा बि वतियूं अचिजांइ पाण सां। हा ऐं ॿुध अम्मा लाइ शुगर फ्री कलाकंद वतियूं अचिजांइ पाण सां। तुंहिंजे माउ जे लाइ शुगर फ्री कलाकंद खणी तो वटि पहुचां। मूवी वारे खे चयूं अचिजांइ। मूवीअ वारे खे चई तो वटि पहुचां। छा चयोमांइ? हा एतिरो तंग छो? मां छा चयोमांइ? हितां केक खणी रस्ते ते फिटी कंदुमि ऐं ईअं निचोड़ींदुमि जीअं छेणो निचोड़बो आहे। ऐं रोज़ीना जे पीली साड़ीअ खे खणी तीली ॾींदोमांसि ईअं तीली ॾींदोमांसि जो बाहि जा ओला ॾिसंदी। ऐं सफ़िया जे ॿारनि खे खणी नुचेड़े ईअं कुटींदोमांसि जीअं उठ पतन में कुटबो आहे। ऐं ॿारनि जा कपिड़ा खणी ग़रीब ॿारनि में विराईंदुमि पर तो वटि न ईंदुमि। तुंहिंजे पीउ जे लाइ खंघि जी दवा जे बदिरां ज़हर जी पुड़ी आणींदुसि ताकि लुड़ घुट में पवेसि त फतकी मरे। ऐं तुंहिंजे लाइ परफ्यूम न तुंहिंजे लाइ पेट्रोल आणींदुमि। पेट्रोल जेको तोखे लॻे ऐं बाहि जा ओला लॻनि तोखे। तुंहिंजी माउ जे लाइ शुगर फ्री न शुगर वारी शइ आणींदुसि ताकि उन्हनि खे शुगर रग में पए उहो बि कुलीअ वांगुरु फतकी मरे। ऐं मूवीअ वारे खे जवाब ॾेई पाण ईअं भॼंदुसि जो कंहिंखे ख़बर ई न पवंदी।